यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु। यज्जाग्रतो दूरमुदयति दैवम् तदु सप्तशयत् तथैवेति दूरंगम ज्योतिषाम ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु।